ଅପା ମତେ ଦେଲ ମୁଁ ଚଲେଇବି। ନା ମୁଁ ଜମା ଦେବିନି। ଏରେ ତେସ୍ ए अपा साइकिल मत देना मु चलेबी। ମୁଁ ଦେବିନି ହରେ ତେସ୍ प्लीज अपा थरुटे साइकिल मत दे मु चलेबी। ମୁଁ ଜମା ଦେବିନି ରେ ତେସ୍ ମୁଁ ଦେବିନି। ए अपा तू कौन मते सतर साइकिल दबुनी? ହରେ ତେସ୍ ମୁଁ ଜମା ଦେବିନି। कौन करीबी जेमिति हो ना कहीं मो पाकू साइकिल टा मागे पड़ो। हाँ जाऊँगी मो पाकू ए अपा मु ते गोटे उपार देवी तू मते साइकिल दबु ना? अरे तेस तू पुणी मते उपहार देबू कि उपहार देबू जे कहलु अरे कह ए अपा मु तो भाई गोटे सुंदर पुओ देखी मु तो बाहागर करदेवी आउ तू बाहा होई तो शाशुघर चलीगला परे मु ए साइकिल सबुदिन चलेबी। कौन बुझिलु तो अपा? अरे शेषरे तू मो बाहागर कथा कहछु। अरे मो बाहा चली गले तो कते किए बुझिबा कते के खाइबा को दबा तते जर हेले किए औषध आनी दबा हमर तो निजरे बोले किए नहीं। अरे तेस हमर तो निजरे बोले किए ए नहीं। अपा तू कांदुचु? ए अपा तू कांदिलो एमिति कथा मो केबे कहिबिनी। ए अपा तो अखिटा बंद करलु मु तो आ गोटे उपार देवी। अपा तो अखिटा बंद कर। ए अपा मते बस शाशुघर दरकार नहीं मो तते छाड़ी बाड़े भी जीविनी। अरे तेस ए अपा मो कथा सुन तो अखिटा बंद कर मु तो आ गोटे उपार देवी। मो सुना अपा काई तो अखिटा बंद करलु? ए अपा अपा ଏ ଅପା ତୁ ଆଖି ବନ୍ଦ କର ପ୍ଲିଜ ଅପା ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ। ଏ ଅପା ଏ ଅପା ତୁ ଆଖି ବନ୍ଦ କର ମୁଁ ତତେ ଆଉ ଗୋଟେ ଉପହାର ଦେବି। ଏ ଅପା ए अपा एथर तो आखि कौन ए देख मु तो पाई कौन नहीं आसी। ए अपा आखि कौन लो अपा। ए अपा हाँ ये माँ डॉली हाँ अपा दली आज कौन कहलु? आज पुणी कौन ए अपा आज कौन तू जानिनु? आज ताइल राजा हाँ अपा आज होची रज। माँ ए संगा देखी बासा मो भाई मते रज पे उपहार दीची संगा ए संगा आसलो देखी बासा संगा
ଡାକିଲୁ ଯେ ଏ ସାଙ୍ଗ ଦେଖିଲ ମୋ ଭାଇ ମତେ ରଜ ପାଇଁ ଉପହାର ଦେଇଛି ଆସଲ ସମସ୍ତେ ମିଶି ଚୁନ୍ଦିବା ହାଲୋ ଆମେ ଚଲିବୁ ଏଇ ଆମେ ଚଲିବୁ ଏଇ ମୁଁ ଚଲିବି ଆଲାଇ ସେତିକି ଥାଉ ଆମେ ଚଲିବୁ ଓଲା ଆଲାଇ ତମର ସେତିକି ଥାଉ ଆମେ ଚଲିବୁ মতে কাই মনে করছ মো চলিবি হাও হাও সমস্তে চলিবা হেলা পার্টি করনি ସମସ୍ତେ ମିଶି ଚୁନ୍ଦିବା বরষকু থরে আজি আসিছি রজ কুয়ারি ঝিয়ଙ୍କ সাথে খেলନ୍ତି ভাউজ বরষকু থরে আজি আসিছি রজ কুয়ারি ঝিয়ଙ୍କ সাথে খেলନ୍ତି ভাউজ আস ভৌণী আস ভাইনা কাহারিকু নাহি মনা আস ভৌণী আস ভাইনা কাহারিকু নাহি মনা করনাই পাটি গালি সবিয়ে করিবা বালি রাগরু শাস পুহুলি কটে মার ঝিওড়ি পিবা আমি হসি খেলি সাঙ্গল বৌড় ঝুলিবা রজ তলি ঝুলিবা আস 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 জীবনে বড় সম্পত্তি হস আউ খুশি সেতিকি থিলে জীবনে লোড়া নাই কিছু জীবনে বড় সম্পত্তি হস আউ খুশি
ସେତିକି ଥିଲେ ଜୀବନେ ଲୋଡ଼ା ନାଇଁ କିଛି নাচ গীত লাগি আজি সেদিন আসিছি গাদান্ড সমস্তଙ୍କୁ ইশারা দଉଛି আস ভৌণী আস ভাইনা কাহারিକୁ কাহি মনা করোনাই পাটি গালি সবিয়ে করিবা বালি রাগরু সবু ভুলি গটে মার ঝিও ভলি হিবা আমি হসি খেলি সাঙ্গল বৌল ঝুলিবার যদলি ঝুলিবা আস ঝুলিবার যদলি ঝুলিবা আস ঝুলিবার যদলি ঝুলিবা আস ঝুলিবার যদলি ঝুলিবা আস ଏ ସାଙ୍ଗ ମୋବାଇଲ ଦେख ସାଇକେଲ ନେଇ କୁଆଡେ ଚାଲିଗଲା ଚାଲ ଦେଖିବା ଚାଲ ତାହେଲେ ଚାଚା ହଁ ସାଙ୍ଗ